फकीराणी अॼु त राणे मुंहिंजो सफ़ा रूह ख़ुशि करे छॾियो पियो। राणा यार तूं त शानू खां बि वधीक सुठो मुतो थो वॼाए छॾी। बाबा तो छा सम्झो त मूंखे कुझु न ईंदो? पर यार मूंखे इहा ॻाल्हि त ॿुधाए, तो इहो मुतो वॼाइणु कंहिंखां सिखियो? उस्ताद ज़वार जो मूं वारो मामू अल्लाह जन्नत नसीब करेसि। जॾहिं बि अम्मा सां गॾु घुमण वेंदो हुयसि न, मड़ी थोड़ी घणी उस्तादी ॾींदो हो। हाँ अदे ज़वार त मरण ताईं मूंखे बि कोन ॿुधायो त को मूं मुतो वॼाइण राणे खे सेखारियो आहे। शाबाश अथसि। बाबा रुगो मूंखे मुतो वॼाइण नथो अचे, पर अदे जाड़े खे दुहल वॼाइण बि अचे थो। इहा त मूंखे बि ख़बर आहे त अदा सफ़ा बाबा जहिड़ो दुहल वॼाईंदो आहे। पोइ निभाग कहिड़े खयो अथनि जो अॼु ॾींहं ताईं मूंसां सची ॻाल्हि कान कई अथनि। अयो मां थी ॿुधाई मां ॿिन्हिनि खे राज में वॼाईंदे मिड़ई लॼ थी थिए। लॼ? फकीराणी कहिड़ी ॻाल्हि थी करे? ए मुतो ई दुल वॼाइण त असां मंगण हारनि जी आहे मीरास। जेकॾहिं हे ॿई शयूं नथा वॼाइनि त पोइ ही घर चढ़े वञी कंहिं ॿिए ॻोठ में रहनि। हिते त हर को माण्हू फोग फ़कीर जो पुटु सॾींदो न। बाबा हक़ीक़त खां अखियूं कीअं ॿूटियूं? जाड़ो त शाम नशा पता करे राति देर सां मोटंदो। सुबुह साण मां सम्झाईंदोमांसि तूं हाणे सुकून सां वेठो हुजे, हाणे राज ॼाणे असां ॼाणूं। फकीराणी अॼु खां पोइ इन शानू ऐं ख़ुदि न फ़कीर मां हमेशह जे लाइ जान छुटई। ऐं ॿियो वरी मज़े जी ॻाल्हि ॿुधाए त शादियुनि जी मौसम बि शुरू थियण वारी अथई। बसि निवेकलो राज अथई। ये गोरूं गबारूं सभु तुंहिंजो। ॾिसजांइ मां बि तोखे हिन ई साल पुट ऐं धीउ परणाए ॾेखारींदसि। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंह टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।